नमस्ते प्रणाम सभी भोजपुरिया श्रोता के गोड़ छुके गोड़ लागत तनी। तो फिर से रउआ लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी विनय तिवारी के गाना के बारे में। तो भाई लोग तोरा लोगन से बता देता नी, नीलकमल सिंह के बाद जौन गाना सेट सॉन्ग आवेला नु विनय तिवारी के बहुत ही जबरदस्त रहेला। ई गाना आइल बा आराध्या म्यूजिक जोन पर, बहुत ही जबरदस्त गाना बा। वीडियो क्वालिटी के बात करी तो बहुत ही अच्छा बनावल गइल बा भाई लोग। तो भाई लोग बता देता नी, जौन एल्बम के नाम बा दिल के दर्द, जाके यूट्यूब पर सर्च कर लो दिल के दर्द। विनय तिवारी के बहुत ही जबरदस्त सेट सॉन्ग लेके आइल बड़ा भाई लोग। अगर ई गाना तोहरा लिंक के नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी तू लोग जाके सुन सकता रहो भाई लोग। अगर विनय तिवारी के फैन बढ़ लो तो हमारा वीडियो के एगो लाइक कर लो, प्यारा सा कमेंट कर लो मर्दे, और चैनल पर हमारा नया बढ़ लो तो चैनल के सब्सक्राइब कर लो। तो भाई लोग तोहरा लोगन के ई सेट सॉन्ग अच्छा लगल बा तो कमेंट बॉक्स में जरूर कमेंट कर लो, और हमार वीडियो कहाँ से देखता रहो इहो कमेंट करके बताओ लो। तो भाई लोग तोहरा लोगन से ई गाना के पूरा डिटेल्स बता देता नी। ई गाना आइल बा आराध्या म्यूजिक जोन पर, और ई एल्बम के नाम बा दिल के दर्द। जौन गाना के गईले बड़न विनय तिवारी, और म्यूजिक दिले बानी सरविंद्र यादव, और गाना के लिखले बानी अर्जुन आदित्य जी, और एमे काम कैले बारी अंजलि पांडे। तो भाई लोग हम ऐसा ही नए नए गाना के अपडेट लेके आवत रहनी, या तोहरे लोग से बतावत रहनी। अगर तोहरे लोग के हमार थोड़ा सा भी वीडियो अच्छा लागल बा तो भाई के जरूर सपोर्ट कर लो। और जाते जाते हम अपन परिचय बता के जाता नहीं, हम शायरमैन नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग दिल से सपोर्ट कर लो। फिर मिलें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।